घरा सेआई के, ओ सेआई के, धोबन पानियै गी चली ऐ मां तेरी सौ, धोबन पानियै गी चली ऐ। दोस्तो, ग्रां दे बिच नारां जेह्ड़ियां ग्रां दियां चौंका कोला निर्मित होंदियां ते अपने हत्थ सिद्धे कीते दे होंदे न, किश घरा दे कम्म धंधे बी करी लैंदियां। जि'यां हून अस दिक्खा करने आं, भाई मशीन डाही दियां न, दो नारां बैठी दियां न आपूं बिच्चें, इक सिलाई करा दी ते दूई कढ़ाई करा दी ऐ। इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं ते पिच्छे कन्नै बच्चे पढ़ा बी करदे न। कम्म दे कन्नै कन्नै बच्चें दी बी पढ़ाई चला करदी ऐ। केह् नांऽ जी थुआढ़ा? मित्तू गुप्ता। मित्तू जी, खास करियै अज्ज दी जेह्ड़ी पीढ़ी ऐ, पढ़ाई दी तरफ सारें गी रुख ऐ। पढ़ाई दे कन्नै कन्नै उ'नेंगी इक बीड़ा बी लाना होऐ, कुतै बटन टुट्टी जा, ओह् बी लाना निं औंदा। केह् आखना चांह्दे भई कुड़ियें गी खास करियै अपने आप पर निर्भर होना चाहिदा, अपने कम्म हत्थ जेह्ड़े सिद्धे करने चाहिदे? हां, कुड़ियें दे सारे कम्म आने चाहिदे न। जी। हां जी, पढ़ाई दे कन्नै कन्नै सारे घर दे कम्म बी आने चाहिदे कुड़ियें गी। बिल्कुल। आखदे न भई जिसलै घर दे बिच चौंके दा ते निकलो, पर जे कुतै सलाई इक पैंट गै कुतै फट्टी जा, उद्धड़ी जा कुसै सींतर गी, ते ओह्दे बास्तै दर्जी कोल जाना पवै ते बड़े पैसे खर्च होंदे न। हां। ते घर दे बिच अगर नार ने अपने हत्थ सिद्धे कीते होंदे, ओह् ओह् ते जरूरी ऐ। सलाई, हां जी, ओह् जरूरी ऐ। सारा कुछ आना चाहिदा। पढ़ाई ते जरूरी ऐ, लेकिन बाकी कम्म बी जरूरी न कुड़ियें आस्तै। इक गल्ल खास करियै, अज्ज पढ़ाई, अज्ज तुस सलाई बी करा दे, कन्नै कन्नै बच्चें गी बी बठाए दा, बच्चें गी अक्षर ज्ञान जेह्ड़ा मिला दा ऐ, एह्का ज्ञान बी कदें बच्चें तगर पजाने दी कोशश कीती दी भई एह् जेह्ड़ा हत्थ सिद्धे करने, जि'यां पराने अस दिखदे हे, बजुर्ग साढ़े न, ओह् स्वैटर बुनी बुनियै, कढ़ाइयां करी करियै अपने जेह्ड़े दाजै दी चद्दरां तगर ओह् अपने हत्थ कड्ढदी। एह् हाले साढ़े बच्चे ते बड़े छोटे ऐ, लेकिन कोशिश ऐ कि इ'नें बी कराना ऐ, दस्सना ऐ, कोशिश ते ऐ। इक गल्ल खास करियै आखदे भई संयुक्त परिवार ऐ थुआढ़ा, लग्गा दा मिगी किट्ठे र'वा दे ओ, मजा उ'आं किट्ठे च जां बक्खो बक्ख च मजा औंदा? नेईं, किट्ठे च ज्यादा मजा ऐ। आखदे किट्ठे च मजा ते होंदा। किट्ठे च मजा ऐ। हून छुट्टियां पेदियां, पेके जाना, ते फिर किट्ठे न, बारी बारी गै जाई सकदे। मतलब हून एह् गेइयां, फिर में जाना, ते किट्ठे कल्ले हो ते फिर नेईं गै जान होंदा। फिर फिर ताला चढ़ियै जाओ ते पिच्छों चोर बी बलगदे न, भी केह्ड़ा चोर बी बलगदे, बंदै रुट्टी बी खानी होंदी। केह् नांऽ जी थुआढ़ा? अनुराधा। अनु जी दियां गल्ल चला करदी ही भई अगर परिवार संयुक्त होऐ, उस संयुक्त परिवार च बक्खरा गै मजा ऐ। आखदे भई जिसलै चु'ल्ले पर रुट्टी पकदी, इक भांडे मांजी लै, दूई रुट्टी पकाई लै, त्री कपड़े धोई लै, ओह् कम्म चली सकदा। पर अज्ज मती सारी पीढ़ी साढ़ी आखदी भई बक्खरे, कल्ले दा सोआद जेह्ड़ा बक्खरा गै निराला ऐ। अजकल कल्ले गै पसंद करदे सारे। इक्कल सोख। हां, इक्कल सोख दे लोक अजकल। पर केह् चंगा केह्ड़ा होंदा रौह्ना? संयुक्त परिवार। इक जि'यां आखदे संयुक्त परिवार च टोका टाकी बड़ी होंदी ऐ। चलदी रौंह्दी फिर, इन्ना ते होंदा ऐ। अच्छी होंदी, चलना पौंदा, सारा कुछ करना पौंदा, फिर गै परिवार संयुक्त रैंह्दा। फिर गै परिवार। हां जी। इक जि'यां हून तुस पता लग्गेआ भाई जठानियां ओ घरा च। हां जी। उ'आं दाड़ा जठानी दा जां दरानी दा? नेईं, अस दाड़ा निं रखदे। भैन बनाइयै रखदे ओ। हां जी। दोस्तो, एह् गल्लबात दा सरिस्ता चला दा। सच्च ऐ कि अज्जकल दी जेह्ड़ी नौजवान पीढ़ी ऐ, ओह्दे बिच उन्नी तंदरुस्ती नेईं, क्योंकि पराने बजुर्गें ओह् कम्म धंधे कीते दे न जेह्दे कन्नै उं'दे सेह्तमंद न अज्ज बी। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं।